के धान रोपिक मैया पढ़ल के ईटा पारिक बाबू मैट्रिक करल के हम तो वैकेंसी खोजे छी अखबार में नौकरी न मिलल बिहार में। हम तो वैकेंसी खोजे छी अखबार में नौकरी न मिलल बिहार में। नौकरी न मिलल बिहार में नौकरी न मिलल बिहार में। हम तो वैकेंसी खोजे छी अखबार में नौकरी न मिलल बिहार में। हम तो वैकेंसी खोजे छी अखबार में नौकरी न मिलल बिहार में। नौकरी न मिलल बिहार में। Presented by Sonu Studio Dhaka. बारी में हम ता कैनी पढ़ैया हो कैनी पढ़ैया। किस्मत में लिखल नइखे नौकरिया हो नइखे नौकरिया। BA में के लेलो डिग्री तैयो करै छो प्याज के बिक्री। BA में के लेलो डिग्री तैयो करै छो बैगन के बिक्री। कोई ना गुदान हमके परिवार में नौकरी न मिलल बिहार में। कोई ना गुदान हमके परिवार में नौकरी न मिलल बिहार में। नौकरी न मिलल बिहार में नौकरी न मिलल बिहार में। कोई ना गुदान हमके परिवार में नौकरी न मिलल बिहार में। कोई ना गुदान हमके परिवार में नौकरी न मिलल बिहार में। नौकरी न मिलल बिहार में। माना करत भैया छोड़ दी पढ़ैया हो छोड़ दी पढ़ैया। 2020 में करब सगैया हो करब सगैया। हमर भैया ना कौनो ठिकाना सोनू स्टूडियो में गाबै छो गाना। हमर भैया ना कौनो ठिकाना सोनू स्टूडियो में गाबै छो गाना। हमर नैया फसत बाजार में नौकरी न मिलल बिहार में। हमर नैया फसत बाजार में नौकरी न मिलल बिहार में। नौकरी न मिलल बिहार में नौकरी न मिलल बिहार में। हमर नैया फसत बाजार में नौकरी न मिलल बिहार में। हमर नैया फसत बाजार में नौकरी न मिलल बिहार में। पढ़े खातिर हम गइल शहरी हो गइल शहरी। नौकरी न मिलत दुआनी नौकरी हो दुआनी नौकरी। नीरज निर्मल सोनू संगतिया मिललै सबनम के नौकरिया। नीरज निर्मल सोनू संगतिया मिललै सबनम के नौकरिया। मुक्का त हमहू मालिक कपार में नौकरी न मिलल बिहार में।